हेलो दोस्तों, तो आज लोगों को बताऊंगा कि बड़े बड़े सेलिब्रिटीज के डॉगी कैसे बोलते होंगे। तो चलो देखते हैं। सबसे पहले अजय देवगन का डॉगी। भाव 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 भाव। फरहान अख्तर। नाना पाटेकर। भाव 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 भाव। ऋतिक रोशन। भाव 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 भाव। अमिताभ बच्चन सर। भाव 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 भाव। शाहरुख खान सर। भाव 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 भाव। संजू बाबा। भाव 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 भाव। सलमान खान। भाव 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 भाव।